ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादानम्। ॐ श्री महागणाधिपतये नमः। ॐ प्रणदेवी सरस्वती वाजयर्वाजनीवते दीनामावित्रवतो वाग्देव्यै नमः। सदाशिवः समारम्भं शङ्कराचार्यमध्यमम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्परा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां निधाये सर्वविद्यानां श्री दक्षिणामूर्तये नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येनाचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। ॐ माघमार्दन्तु देवानां गमानार्दन्तु रक्षताम् पूर्वे घण्टारवं रम्यं तत्र देवतावानलाञ्छनम् इति घण्टनाद कृत्वा अपसर्पन्तु देवता एवोदाभूमि संस्थिता एवोदाभिन कर्तारा तेनश्चन्तो शिवग्नय नवक्रामन्तु भूताद्या सर्वे देवमिवारकाः सर्वेषामाविरोधेन भोजकर्मा समारभेत पृथ्वीत्वया धृता लोका देवी त्वमिष्टुना धृता त्वं च धाराय मां देवी पवित्रं गुरुजासनं विष्णुशक्ति समोपेते शङ्खवर्णे महीतले अनेकारत्ना संयुक्ते भूमिदेवी नमोऽस्तुते इति भूप्रार्थनं समर्पयामि। ॐ प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। माता जगदीश्वरी परमेश्वरी अखिलाण्डेश्वरी नमो नमः। भोमाभोजतेरसामृतं ब्रह्मभूर्भुवस्वरं ममोपाता समस्ता दुरितक्षेद्वारा श्री परमेश्वराभीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोभानि मुहूर्ते अद्य ब्रह्मण द्वितीया परार्धे श्वेतप्राकल्पे विवस्वता मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बुद्वीपे भारतावर्षे व्रतखण्डे दण्डकारण्ये गोदावर्याः दक्षिणे देशाली वाहनाशके बौद्धावतारे श्रीरामक्षेत्रे अस्मिन् वर्तमाने वहारिके चान्द्रमानेन प्रभावादे षष्ठे संवत्सरमध्ये श्री क्रोधे नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु चैत्रमासे कृष्णपक्षे द्वितीयादितो भार्गवासारयुक्ताय अनुराधा नक्षत्रा संयुक्ताय मर्यान योग संयुक्ताय वणिजा करणा संयुक्तायां राहुकाला संयुक्तायां शुभ नक्षत्र शुभ योगा शुभ कर्णयं गुणविशेषेण विशिष्टायां शुभतममोपत्त समस्त दक्षद्वारा श्री परमेश्वरे प्रीत्यर्थं राहुकाल पूजां करिष्ये। पवित्रानाम्यः पूजितानाम्यः सर्वेष्णामदेस्य सह कुटुम्बानां शिवगोत्रद्वोस्य सुब्रह्मण्यनामदेस्य सर्वेनाम्यः सह कुटुम्बानाम् अस्य यजमानस्य यजमान्याः शिवगोत्रद्वोस्य जयेष्णाम्यः भावेष्णामदेस्य सह कुटुम्बानां शिवगोत्रद्वोस्य रविकुमारनामदेस्य अलवेलम्मनाम्य कर्पकवल्लिनाम्य मोहनवल्लिनाम्यः सह कुटुम्बानाम् अस्य यजमानस्य यजमान्याः शिवगोत्रद्वोस्य शालीनाम्यः कलेसेल्लं नामधेस्य गौतम नामधेस्य अजय नामधेस्य जेएमएस मोटर्स नामधेस्य सह कुटुम्बानां शिवगोत्रद्वोस्य सैमसंग विजयकांत नामधेस्य वीणा नाम्य एंजल नाम्य अनिल एस्टर नाम्यः सह कुटुम्बानां शिवगोत्रद्वोस्य दक्षिणामूर्ति नामधेस्य अंदरकोडी नाम्यः सेंदिल नामधेस्य जयप्रिय नाम्यः मृदुल नामके महेश्वरी नाम्यः मारन नामधेस्य अशोक कुमार नामधेस्य अंशवरी नाम्यः सह कुटुम्बानां शिवगोत्रद्वोस्य कलेसेल्वी नाम्यः विजयराज नामधेस्य निर्मला देवी नाम्यः वेंकटेश मूर्ति नामधेस्य दिव्य नाम्यः प्रत्युष नामधेस्य झांसी नाम्य उत्तर नक्षत्रे अमुद नाम्यः सह कुटुम्बानां वेगिनुल गोत्रद्वोस्य गुरुबाबु नामधेस्य प्रभावती नाम्य पद्मश्री नाम्य उत्तर नक्षत्रे सह कुटुम्बानां विष्णु गोत्रद्वोस्य लक्ष्मी नाम्य भरणी नक्षत्रे धीरज कुमार नामधेस्य विशाख नक्षत्रे भारती नाम्य उत्तर नक्षत्रे सह कुटुम्बानां शिवगोत्रद्वोस्य पळनी नामधेस्य उत्तरादि नक्षत्रे मीना राशोजातस्य सुजाता नाम्यः कच्चर नामधेस्य निरंजन नामधेस्य अंतिका चारु नाम्यः चारु सप्लाई चेन मैनेजमेंट नामधेस्य सह कुटुम्बानां यजमानस्य यजमान्याः शिवगोत्रद्वोस्य
उमाशंकर नामधेयस्य कृतिका नक्षत्रे ललिता राणी नाम्यः श्रेया नाम्यः पवर् सॉल्यूशन एंटरप्राइजेस नामधेयस्य सह कुटुंबानां सुवर्ण महर्षि गोत्रद्वस्य हरिहर नामधेयस्य निद्रा नक्षत्रे विनीता नाम्य वृषभ नक्षत्रे श्री विष्णु नामधेयस्य उत्तरादि नक्षत्रे आद्यश्री नाम्य कृतिका नक्षत्रे राजेश्वरी नाम्य प्रणय नक्षत्रे अशोक कुमार नामधेयस्य विशाख नामधेयस्य सत्य नाम्य वैष्णवी नाम्य श्यामला नाम्यः सह कुटुंबानां अस्याम यजमानस्य यजमान्याः विष्णु भद्रद्वस्य धनंजय नामधेयस्य गुरु नक्षत्रे श्री प्रिया नाम्य उत्तरा नक्षत्रे दिशा नाम्य पुष्या नक्षत्रे दिति प्रिया नाम्य तुला नक्षत्रे लीला नाम्य मणिकंठ नामधेयस्य ऐश्वर्य नाम्य ध्रुव नाम्य लोहित नाम्यः सुभद्र नाम्य रमेश नामधेयस्य श्रीदेवी नाम्य रमा देवी नाम्य सारांश नामधेयस्य श्री भुवनेश्वर एसोसिएट्स नामधेयस्य सह कुटुंबानां अस्याम यजमानस्य यजमान्याः शिवगोत्रद्वस्य मणिकंठ नामधेयस्य दीपा लक्ष्मी नाम्य दानेश नामधेयस्य रश्मिका नाम्य पेरुमाळ नामधेयस्य सह कुटुंबानां अस्य यजमानस्य गद्गोत्रद्वस्य श्रीनिवास नामधेयस्य बालमन् नाम्यः अमन् नामधेयस्य चेतन नामधेयस्य सह कुटुंबानां बंसल गोत्रद्वस्य विवेक नामधेयस्य पुष्या नक्षत्रे आरति नाम्य श्रवण नक्षत्रे सह कुटुंबानां विष्णु गोत्रद्वस्य मुनिस्वामी नामधेयस्य भुवनेश्वरी नाम्य किरण नामधेयस्य ओम्ली नाम्यः प्रीतिश नाम्य वेंकटेश नामधेयस्य कुसुमा नाम्य नित्या नाम्यः सह कुटुंबानां अस्य यजमानस्य यजमान्याः काक्नूर गोत्रद्वस्य संतोष कुमार नामधेयस्य रेणुका नाम्यः गौरव नामधेयस्य सह कुटुंबानां अस्य यजमानस्य यजमान्याः विष्णु गोत्रद्वस्य लक्ष्मीकांत नामधेयस्य श्रीजा नाम्यः सुप्रीता नाम्यः जयश्री नाम्यः सह कुटुंबानां शिवगोत्रद्वस्य कर्पय नामधेयस्य ऐश्वर्य नाम्यः सौपर्णिका नाम्यः श्रीरंगम नाम मुत्तु नामधेयस्य नीलकंठन नामधेयस्य सेल्वम नामधेयस्य संतोष नामधेयस्य दीपक नामधेयस्य सह कुटुंबानां अस्माकं सह कुटुंबानामास्तिका सर्वभक्ताजनानां क्षेमस्थैर्य विजय वीर्याभय आयुरारोग्य सिद्ध्यर्थं मा धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विधा पुरुषार्थ पुण्यफला सिद्ध्यर्थं मा समस्ता ग्रहचार पीडा परिहर्तुं समस्ता दुरितोपा शान्त्यर्थं मा मनः संकल्पा सिद्ध्यर्थं मा श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली संपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थं मा श्री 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 पार्वती परमेश्वरी देवी संपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थं मा श्री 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 महालक्ष्मी महासरस्वती महाकाली संपूर्ण अनुग्रह राहुकाल पूजा करिष्ये तदंगत्वेन कलशाराधनं करिष्ये कलशं गन्धाक्षतपत्रपुष्पैरभ्यश्च कलशं पृष्ट्वा ओम कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रः समश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये वायुस्मृतः उक्षोदसागरः सर्वे सप्तदीपावसुन्दरः ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो यतर्वणः अङ्गैता सहितः सर्वे कलाशम्भुसमश्रिताः तत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिकरी तथा अयं देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रा सरिता तीर्था निजलदा नदाः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ओम भोवादिकं सर्वमिश्वाभूतन्यपः प्राणाप आपः विषवाप नमपमृतमापसामृडापविराडाप सुराडाप जन्निगुञ्जापजदिगस्याभयदिगस्यापदत्यमाप सर्वदेवतापभोगस्वरात् ॐ नमे गंगे यमुने सरस्वते शतद्रया स्तोमगमता परिष्णया सिग्नया मरध्रत विदस्तया जैकेय शुनोज्या शिशोमया अस्मिन् तुलसी गंगादि सर्वतीर्थमावाहयामि स्थापयामि पूजयामि कलशोदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्ष्य देवं संप्रोक्ष्य आत्मनं च संप्रोक्ष्य शेषं जलमिश्रकलशा पूजां समर्पयामि देवो देवालया प्रोक्तो जीवो देवो सनातनः तजैवाज्ञानधर्मालयं सोऽहं भावेन पूजयेत ओमात्माय नमः अन्तरात्मने नमः ज्ञानात्मने नमः परमात्मने नमः आत्मपूजां समर्पयामि ॐ भूर्भुवस्वरं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूः श्रीमहालक्ष्मी महासरस्वती महाकाली देवी आवाहयामि ॐ भुवः श्रीमहालक्ष्मी महासरस्वती महाकाली देवी आवाहयामि ॐ भुवः श्रीमहालक्ष्मी महासरस्वती महाकाली देवी आवाहयामि ॐ भूर्भुवस्वः श्रीमहालक्ष्मी श्रीमहासरस्वती महाकाली देवी आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ जातवेदसे सनवामसो मामराति यतो निदहाति वेदः सनः परिशुद्धानि विश्वानामिव सिन्धुं दुरितादग्निः श्रीमहालक्ष्मी नमः सरस्वती नमः काली नमः विद्या आवाहयामि स्थापयामि पूजयामि ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नादिं महासनं समर्पयामि पादयोः
वाद्यं समर्पयामि स्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनं समर्पयामि स्नापयामि ॐ आपोहिष्ठामयो भवस्तानामहेरणाय दक्षते यो वशिवतमो रसादस्य बाधयते हनः उशतेरिव मातरः तस्मारङ्गममावो यस्य क्षयाय जन्मता भोजनयता जनः शुद्धोदकास्तानं समर्पयामि शुद्धाचमनं समर्पयामि वस्त्रायुद्धं समर्पयामि आभरणं समर्पयामि पुष्पमालिकं समर्पयामि गन्धद्वारां नित्यपुष्टां चरेषिणीम् ईश्वरेकं सर्वभूतानां दामिह उद्भयश्रियं निर्गन्धां धारयामि रुद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमाचूर्णं समर्पयामि अक्षतां समर्पयामि पुष्पाणि च समर्पयामि पुष्पै संपूजयामि ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆ ಶುರು ಮಾಡಿ समस्त दुरितक्षेत्रद्वार श्री परमेश्वरी प्रीत्यर्थम अस्याम यजमानस्य श्री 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 नरेन्द्र दामोदास मोदी नामधेयस्य अमित शाह नामधेयस्य योगी आदित्यनाथ नामधेयस्य श्री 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 दीर्घकृष्ण शास्त्री जी नामधेयस्य अखंड हिंदू साम्राज्य स्थापनस्य अखंड हिंदू परंपरस्य सर्व सनातन परंपरस्य सर्व जीवराशि वर्गस्य सर्व लोकाजनस्य सर्व भक्ताजनस्य श्री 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 महालक्ष्मी महासरस्वती महाकाली पार्वती परमेश्वर देवी प्रीत्यर्थे राहु कालपर्यन्तस्य दिव्य अष्टोत्तरस्य महालक्ष्मी देवता प्रीत्यर्थे दिव्य कुंकुमार्चनां करिष्ये ओम महालक्ष्मी नमः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम सुतये नमः ओम स्वाहायै नमः ओम स्वदायै नमः ओम सुदायै नमः ओम धन्यायै नमः ओम हिरण्मये नमः ओम महालक्ष्मी नमः ओम नित्यपुष्टाये नमः विभावर्ये नमः ओम आदित्याये नमः ओम दैत्याये नमः ओम दीप्ताये नमः ओम असुदाये नमः ओम असुदायिन्ये नमः ओम कमलाये नमः ओम कान्ताये नमः ओम कामाक्षे नमः ओम कमलसंभवाये नमः ओम अनुग्रहप्रदाये नमः ओम बुद्धाये नमः ओम अनगाये नमः ओम हरिवल्लभाये नमः ओम अशोकाये नमः ओम अमृताये नमः ओम दीप्ताये नमः ओम लोकशोक विनाशिन्ये नमः ओम धर्मानिलयाये नमः ओम करुणाये नमः ओम लोकमात्रे नमः ओम पद्मप्रियाये नमः ओम पद्महस्ताये नमः ओम पद्माक्षे नमः ओम पद्मसुन्दर्ये नमः ओम पद्मोद्भवाये नमः ओम पद्ममुख्ये नमः ओम पद्मनाभप्रियाये नमः ओम रमाये नमः ओम पद्ममालाधराये नमः ओम देव्यै नमः ओम पद्मिन्ये नमः ओम पद्मगन्धिन्ये नमः ओम पुण्यगन्धाये नमः ओम सुप्रसन्नायै नमः ओम प्रसाद विमुक्त्यै नमः ओम प्रभायै नमः ओम चंद्रवदनायै नमः ओम चंद्रायै नमः ओम चंद्रसहोदर्यै नमः ओम चतुर्भुजायै नमः ओम चंद्रारूपायै नमः ओम इंदिरायै नमः ओम इंदुशीतलायै नमः अहदजनन्यै नमः ओम पुष्ट्यायै नमः ओम शिवायै नमः ओम शिवकर्यै नमः ओम सत्यायै नमः ओम विमलायै नमः ओम विश्वाजनन्यै नमः ओम तस्यै नमः ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः ओम प्रीतिपुष्करिण्यै नमः ओम शान्तायै नमः ओम शुक्लमाल्याम्बरायै नमः ओम श्रियायै नमः ओम भास्कर्यै नमः ओम बिल्वानिलयायै नमः ओम वरारोहायै नमः ओम यशस्विन्यै नमः ओम सुन्दरायै नमः ओम उदरङ्गायै नमः ओम हरिण्यै नमः ओम हेममालिन्यै नमः ओम धनधान्यकार्यै नमः ओम सिद्ध्यै नमः ओम श्रणौ सौम्यायै नमः ओम शुभप्रदायै नमः ओम प्रवेशगतनन्दायै नमः ओम वरलक्ष्म्यै नमः ओम सुप्रदायै नमः ओम शुभायै नमः ओम हिरण्यप्राकारायै नमः ओम समुद्रातनयायै नमः ओम जयायै नमः ओम मंगलायै नमः ओम विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः विष्णुरत्न्यै नमः प्रसन्नाक्षायै नमः नारायण समाश्रितायै नमः ओम दारिद्र्याध्वंसिन्यै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वोपद्रवनिवारिण्यै नमः
ओम नवादुर्गायै नमः महाकाल्यै नमः ब्रह्म विष्णु शिवात्मिकायै नमः त्रिकादन संपन्नायै नमः ओम भुवनेश्वर्यै नमो नमः श्री महालक्ष्मी नमः महासरस्वत्यै नमः महाकाल्यै नमः पार्वती परमेश्वर्यै नमो नमः अम्बा शाम्भवी चन्द्रमौळिरबला पर्णा उमा पार्वती काली हैमवती शिवा त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्रे नम यौवना शुभकरे साम्भ्राज लक्ष्मीप्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी सर्वमंगला मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम श्री महालक्ष्मी नमः महासरस्वती नमः काली नमः पार्वती परमेश्वरी देव्ये नमो नमः दिव्य कुंकुमार्चनं समर्पयामि वनस्पतिरसत्पन्नो गन्धाढ्यादुप उत्तमाः अग्रया सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् श्रीमहालक्ष्मी देवी नमो नमः दिव्याधूपमाग्रापयामि नैवेद्यम् ओम भर्गवस्वरं तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं वर्तेन परिचिन्तयामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमधि स्वाहा ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा वेद्यं निवेदयामि मध्यमध्यं पानीयं समर्पयामि हस्तवक्षाणं समर्पयामि पादवक्षाणं समर्पयामि पुनराचमनं समर्पयामि सर्वं मुदकं दत्त्वा भोगीफलसमायुक्तं नागवल्लिदलितं कर्पूराचूर्णसंयुक्तं ताम्बूलमृतेतां भोगीफला ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भाय नमः सुवर्णपुष्पर्चनान् समर्पयामि सर्वपूजार्थे अक्षतां समर्पयामि श्री देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायके ऋषिगणवन्द्ये ओम श्री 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 महालक्ष्मी महासरस्वती महाकाली गोपराक चतुर्वेद प्रिय चतुर्वेद सेवा मम धारया ओम अग्निवीर परोहितं यज्ञस्य देवमृत्युजम् ओतारं रत्नदातमं हरिः ओम विजयर्को जयर्को वायवस्को देवः सविता प्रप्रयतो श्रेष्ठतमाय कर्मणे हरिः ओम अग्नाय हिवेतहे घृणामहव्यदातहे निहोदा दक्षिपरेशि हरिः ओम अन्ना देवीरभिष्टया भवन्तु भेतये शय्यारभिष्टवन्तु नः हरिः ओम ओम स्वस्ति देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायके ऋषिगणवन्द्ये ओम श्री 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 महालक्ष्मी महासरस्वती महाकाली बहुपराग संगीत प्रिय संगीत सेवा मम धारया ओम गणेशाय नमः ओम श्री महासरस्वत्यै नमः ओम गं भरवे नमः ओम
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते वदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां न तेतरातिभीकरं नवोदितागवास्वरं नवस्सुरारिनिर्जरं न तातिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं धरेतरोद्धरं वरं वरे भवस्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां किञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं वदे पुराणवारणम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीन अन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां त्वमेकदन्तमेव त्वं विचिन्तयामि सन्ततम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्महन् प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरेन् गणेश्वरम् अरोगदामदोषतं सुसाहितिं सुपुत्रतां समीहितारश्रभूतिमभ्युपैति सोचिरात् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष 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 मां ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति
ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದೆಜ್ಜೆಯ ನೆಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ನಾದವ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದೆಜ್ಜೆಯ ನೆಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ನಾದವ ತೋರುತ್ತ ಸಜ್ಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಜ್ಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮದಿಗೆ ಒಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನಕ್ಕೆ ಮಾಧವ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನಕ್ಕೆ ಮಾಧವ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ ಜನಕರಾಯನ ಕುಮಾರಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಅತ್ತಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯೊಳು ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಳ ಅತ್ತಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯೊಳು ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಳ ಸತ್ಯವ ತೋರುವ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಚಿತ್ತಲಿ ಹೊಳೆಯುವ ಪುತ್ತಳಿ ಗೊಂಬೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುಗುತ್ತ ಬಾರೆ ಸಂಖ್ಯೆಯಿಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುಗುತ್ತ ಬಾರೆ ಕುಂಕುಮಾಂಕಿತೆ ಪಂಕಜಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ವೆಂಕಟರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪವ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪವ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕರೆ ಉಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಅಕರೆ ಉಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಸುಖಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಓಂ ಶಕ್ತಿ ಓಂ ಶಕ್ತಿ ಓಂ ಶಕ್ತಿ ಆದಿಪರಾಶಕ್ತಿ
हर नमः पार्वती पतये भगवनाथ माता की भगवनाथ माता की भारत माता की वंदे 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 हर नमः पार्वती पतये ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति ओम श्रेयस्त्रिजाभ्यावरे भावयन्तावनेन मार्गेण मयं महेशाः गोब्राह्मणभ्यः जपमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु मातार्पणमस्तु नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते नारायणि नमोस्तुते नारायणि नमोस्तुते सर्वमङ्गलरूपिण्ये जगदाम्बिकायै नमो नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति ओम शक्ति आदिपरायण प्रदक्षिण नमस्कार ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಯಾನಿ ಕಾನೀಕ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮಾನಿ ಕೃತಾನಿ ತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಪದೇ ಪದೇ ಪಾಪಂ ವರ್ಗ